हेलो थोड़ा सा ड्राई बोलो तब ये वोकलवा। हेलो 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 थोड़ा सा रिवर्ब चाहे डिले दे दी कुछ। हेलो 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 नॉर्मली हमनी के जौन भोजपुरी लोक संगीत में परंपरा बनल बा कि बेटा के ही सोहर गवाला। और आज बहुत खुशी होता, आज के ढेर साल पहले हमरा लगा था कि भोजपुरी के हम पहला गायक होकर जे बेटी खातिर सोहर बनौले रहे। शायद हमारा नॉलेज में शायद हम ही बनी। और एगो बेटी के जन्मदिन इतना धूमधाम से मन सकेला, ये देख के बहुत खुशी हो रहा बा। बाबू माई के आँख बनी कि कुल के सिंगार बनी है हो ए बबुनी, ए बबुनी, ए बबुनी रोशन करी है दूधू गो महलिया की जगह जी यार करी है वो। ए बबुनी रोशन करी है दूधू गो महलिया की जगह जी यार करी है। अजीत हलचल भैया के पूज्य चाचा जी विपिन चाचा जी के तरफ से पुरस्कार बा, अभिनंदन बंदन बा। आदरणीय गार्जियन भैया के पिताजी रोज चाचा जी के तरफ से बहुत पुरस्कार बा, अभिनंदन बंदन बा। कि बबुआ के चहकी कलैया उ भैया कहीं है हो ए बबुनी। अगर बहन ना रहे तो भाई के राखी बांधे खातिर कोई ना रहे। ऐसे बबुआ के चहकी कलैया
बबुआ बबुआ के चाहकी कलैया उभैया कहीं है ए बबुनी लक्ष्मी के लैली है असीसवा जनकपुर जुड़ई है अजीत आनंद भैया की तरफ से पुरस्कार और अरविंद भैया की तरफ से पुरस्कार अभिनंदन बंदन बा और नैहर में बापू भाई नैहर में बापू भाई के बेना की आंगना खियई है हो ए बबुनी ए बबुनी ससुरा में ओढ़ी जिमा बरिया की घरवा चलई है ये दुनिया में बेटिए कैसन एगो रिश्ता होला जे दू गो घर के देखेला एगो नैहर एगो ससुराल के नैहर में बापू नैहर में बापू नैहर नैहर में बापू भाई के बेनहा आंगना खियई है हो ए बबुनी गोल्डन भैया की तरफ से पुरस्कार बा अजीत भैया की तरफ से हजारों हजार के पुरस्कार बा अभिनंदन बंदन बा यह सुहारवा के औरत लोग गावेला तो औरत लोग कौना धुन में गावेला बाबू माई के आँख बन के आइली कुला के सिंगार बनी है कुला के सिंगार बनी है
रोशन करी है गो हलिया घर जी यार करी है। अभियंता भैया की तरफ से पुरस्कार बा। भैया लोग की तरफ से हजारों हजार के पुरस्कार बा। अभियंता भैया की तरफ से पुरस्कार बा। अभिनंदन बंदन। माने के बात जान के बा जब कई गो पुण्य फल के वरदान मिलेला तो आदमी के घर में बेटी के जन्म होखेला। ऐसे माने के बात जान के बा सच्चा बार दान के बाहो ए बबुनी। बहुत ही मिजाजी बेंजो प्लेयर। अभी अजीत हलचल भैया के एगो चैनल बनल है किट्टू म्यूजिक यूट्यूब चैनल, जना पे हमने के 3-4 गो गानों बनौनी है जा म्यूजिक हम ही कैले बनी। छोटे बाबा बड़ी बढ़िया बेंजो बजावेली। छोटे बाबा की तरफ से पुरस्कार बा। जवाब लिखे अजीत भैया के मामा पुरस्कार बा। इसी बनल रही रुआ। माने के बात माने के बात माने अरे माने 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 के सच्चा पर तन के बहो ए बबुनी। ए बबुनी ए बबुनी ए बबुनी देवी के ले लिया तारा की जगबू जी यार कहीं बबुआ के चहकी कलैया
भैया कहीं है हो ए बबुनी। कल्लू जी की तरफ से पुरस्कार बा, ऐसी चमकत रही। बबुआ के चौकी कलैया भैया कहीं है हो ए बबुनी। ए बबुनी लक्ष्मी के लेके अब तारा कि जगबूजी यार कैले हो ए गुड़िया। बाबू माई के आँख पानी आईली हा फूल के सिंगार बनी है हो ए बबुनी। बाबू माई के आँख बनी आई में हमने के भैया बसंत भैया की तरफ से पुरस्कार बा। दर्शन दो घनश्याम मोरी अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम मोरी अखियां प्यासी रे। बापू माई के आँख पानी आईली है फूल के सिंगार बनी है हो ए बबुनी। ए बबुनी रोशन करी है दूधू को माँ हलिया की दुनिया उजियार करी है। ए बबुनी रोशन करी है दूधू को माँ हलिया की घर उजियार करी है। ए बबुनी रोशन करी है दूधू को माँ हलिया की घर उजियार करी है। ए बबुनी रोशन करी है दूधू को माँ हलिया की घर